मित्रां, जय माता जी री। राजस्थान रो जको सांस्कृतिक गौरवशाली इतिहास है, वो राजस्थान री डिंगल गीतां में, डिंगल दूहां में गुंफित है। जद आपां डिंगल गीतां और दूहां रा रेफरेंस समझण में भूल करां या आपां रे समझ में नहीं आवे, तो आपां इतिहास पुरुषां रे साथे, इतिहास नायकां रे साथे खुले खाले अन्याय कर रहे हैं। रेफरेंस समझिया बिना एक नायक री कथा दूसरे नायक हूँ जोड़ रहे हैं आपां। आज मैं आपरे सामने एक उदाहरण राख रह्यो हूँ। गुजराती में एक किताब है, एक किताब तो है सौराष्ट्र नी रसधार, झवेरचंद जी मेघाणी री। एक किताब है गुजरात नी रसधार, दौलत जी भट्ट री। अब रेफरेंस समझिया बिना आदमी कीकर भूल कर दे, वो एक रेफरेंस मैं आपरे सामने राख रह्यो हूँ। दौलत भट्ट री ई किताब रे मांय एक कहानी है, हाड गाळ्या हेमाळ। एक खुमान सिंह जी वांकानेर रो राजा बतायो है, वो वांकानेर रो राजा नहीं होतो, वो राजस्थान रे बीकानेर स्टेट रे एक गांव रो ठाकर हो या मुकुंददास जी, उणरा सपूत हा, चांपावत जाति रा राजपूत हा। कविराजा बांकीदास जी रा दो गीत ई विषय में बहुत ही प्रसिद्ध गीत है, बहुत ही सारगर्भित गीत है। और उण गीत रे मांय उणां पूरो रो पूरो रेफरेंस कविराजा बांकीदास जी दियो है। उणमें कमहंद नाम आवे, चांपावत नाम आवे, उणांरी वंश परंपरा रो नाम आवे। जद के वांकानेर छोटी स्टेट है और झालां री स्टेट है, राठौड़ां री नहीं। बात यूं है, जिकी बात उणमें लिख राखी है, हाड गाळ्या हेमाळे में, और राजस्थान में जिकी कथा चाले, उण दोनां में दिन और रात रो अंतर है। सो गुजरात री रसधार में कहानी दी है कि बात यूं चाले कि ईडर में एक पालण गांव है चारणां रो, और उठे एक चारण ना औलाद गयो, निर्वंश गयो, स्वर्गवास हो गयो। तो उणरी माँ और उणरी जोड़ायत दो घरे सवालियां रही। उण दोनां आपरे कुटुंबी जिका भाई हा, और एक एक बेटे ने दोनों खोळे लियो और उणने खूब लाड पाडूं पालिया पोखिया। धीरे धीरे मोफत रो धन मिलियोड़ो, वो उछृंखलता आवण लागी और वां रोक टोक लगाई तो उणने सहन नहीं हुई और रात रा दोनों उण डोकरी ने और उण चारण री लुगाई ने मार दी। आ बात ईडर रे राजा गंभीर सिंह जी कने पहुंची तो वां आदेश दे दियो कि वांरा माथा बाढ़ लिया जाए। जद आ बात उण चारणां ने ठा लागी कि अब ईडर रो राजा गंभीर सिंह म्हारा माथा बाढ़ी, तो केवे कि वांकानेर रे राजा खुमान सिंह री शरण में गया कि म्हां पाप कियो, पाप जाणे म्हे जाणां। और म्हाने गंभीर सिंह जी हूँ बचाओ। खुमान सिंह जी गया और उण चारणां री तरफ हूँ माफी मांगी और कह्यो, पाप जाणे मैं जाणूं, आप यांने छोड़ दिराओ। क्योंकि खुमान सिंह जी माथे वो कहानी में लिखोड़ी है कि गंभीर सिंह जी रो एहसान हो, गंभीर सिंह जी मानिया कोनी और कहे कि खुमान सिंह जी आपरी राणियां ने ले परा और हिमालय गळण ने गया। गंभीर सिंह जी उणने मनाया करिया, लेकिन वो मानिया नहीं। राजस्थान में उलट कहानी चाले। राजस्थान में आ कहानी चाले कि पालण गांव किणी बात हूँ रिसाय और गंभीर सिंह जी जब्त कर लियो चारणां रो। चारण धरणो दियो, चारणां कने ओ ईज आधार हो, वो धरणो दियो, गंभीर सिंह जी मानिया कोनी। उण टाइम केवे के बीकानेर इलाके रे एक चांपावत हिरदार खुमान सिंह जी मुकनाणी गुजरात पधारेड़ो था। और वो चारणां ने ठा लागो कि चांपावत ने चारणां पहले भवों री प्रीत, मो ऊभा ना मरण दूं यूं कह कमंध अजीत। ए चारणां रा और चांपावतां रा सनातनी रिश्ता रह्या। चांपावत चारणां रे वास्ते समय समय वास्ते मरता रह्या है, उन्हें बचावता रह्या है, उन्हारे वास्ते कष्ट उठावता रह्या है। एक चांपावतां री आपरी रक्त री तासीर, चारणां रे प्रति एक सम्मान री एक परंपरा उणां रे मांय। इण वास्ते चारणां कह्यो कि म्हारे और चांपावतां रे तो पहले भव री प्रीत है। ई प्रीत, ई भव री प्रीत नहीं है, जुगीनी आदि कदीमी प्रीत है। तो ज्यां ई उणने ठा लागो कि चांपावत हिरदार अठे आयोड़ो है, बड़ो प्रभावशाली हिरदार है, और गंभीर सिंह जी चूंकि खुद राठौड़ है, जोधपुर उणां रो रक्त संबंध जुड़े, उणां री जड़ां जुड़े, तो बिल्कुल म्हाने बचा ले। वो आर खुमान सिंह जी ने कह्यो, सा म्हां इतक धरणो दियो है, गंभीर सिंह जी मान नहीं रिया है, और अब आप अठे पधारेड़ा हो, तो म्हारो गाम पाछो दिराओ, और म्हारे स्वाभिमान रो रक्षण करो। वो के बिल्कुल म्हारे बडेरां री आ बाण रेवड़ी है, म्हारे बडेरां री आदत रेवड़ी है, म्हाने आ बात म्हारे रक्त में मिली है, म्हाने संस्कारां में मिली है। वो जा गंभीर सिंह जी ने निवेदन कियो कि चारणां रा गांव एक बार दिरीज जावे तो पछे पाछा आपां भले चारण कितो ही गुनाह करे, कितो ही अपराध करे, पाछो आपां नहीं ले सकां। इण वास्ते म्हारो निवेदन है कि ई चारणां रे अगर कोई भी गलती है, उणरो प्रायश्चित मैं करूं, उणरो दंड मैं भरूं, आप चारणां ने गांव पाछा दे दो। गंभीर सिंह जी कह्यो कि मैं जको एक बार खोस लियो, वो खोस लियो, मैं हमें पाछो चारणां ने गांव कोई सूरत में नहीं देऊं। वो कहे, साहब नहीं देवो, मैं वचन भंग नहीं हो सकूं, मैं चारणां ने वचन दे रहा हूं कि बिल्कुल मैं गांव आपने दिराऊं। कहे, साहब आपरा वचन है, आपरे खूंजे में राखो। तो कहे, साहब मैं म्हारो मैं देह नहीं राखूं, कि रावळ री मर्जी है। वो रवाना हो गया। ज्यां ही उन्होंने ठा लागो गंभीर सिंह जी ने, तो वास्तव में वो आदमी तो हिमालय गळ जी, हाड गाळ दे, और मैं एक तो चारणां रा गांव खोस रहा हूं वे अपराध में, और एक भाई ने हिमालय गाळण रे अपराध में मैं कलंक डूब जाऊं। वो गया और कह्यो कि तू खुमान सिंह रुक, अब तू कही जा मैं करूं, अब तू जके गत माने पाछो आ। खुमान सिंह जी कह्यो कि एक बार अगर तीर छूट गयो, जबान हूं शब्द छूट गयो, वो पाछो को आवे। राजपूत रे बाप और बोल एक हुए। अहै धर्म रजपूत प्रथम मुख झूठ न बोले। और राजपूत रो परम धर्म है कि झूठ नहीं बोले। मैं कह दियो कि हिमालय गळूं तो मैं हिमालय गळूं, मैं चारणां रे वास्ते हिमालय गळूंलो। और वो गया, हिमालय गळ गया। ई विषय ने ले जोधपुर रा कविराजा बांकीदास जी जका इतिहासज्ञ हा, जका महाकवि हा, चारण राजपूत सनातनी संबंधां माथे और खूब कवितावां है। वो दो गीत लिखिया, वो दोनों गीत मैं आप साझा कर रह्यो हूं ताकि आपरे समझ में आ जावे कि वो वांकानेर नहीं बीकानेर है। पहलो गीत है के सुज दुर्लभ रिखाबल सिद्धां साध काम, और जोगी राजा दुर्लभ जग खाटण सुजस भेटियो खुमाव, नरां सुरां बिच जिको नग। के वो सुजस जको राजावां ने, जोगियां ने, सिद्धां ने, साधकां ने संसार में मिलणो दुर्लभ है, वो जस प्राप्त करण रे वास्ते खुमो सुरग पूगो। के 68 तीरथ तणो आभरणम, और चावो पावन चार चक राखाणा बात सेवियो रणमल, जग जणाणी वालो जनक। मुख नावत कळ जुग ना मुके, और सुत जग तेथ गयो तत्सार, पूरब पछम उदित नित परसे। ओ अनड़ परसियो जिको उदार, हर धर ध्यान कमंध हिमालय। कमंध आवे, वो झालां री स्टेट। के हर धर ध्यान कमंध हिमालय, और परियां चाढ़े वां प्रभुत। के आपरा जका बडेरा है, वांरी प्रभुता ने और चावल चढ़ावण वास्ते और नीर चढ़ावण वास्ते, किसन विजोग चारणां कारणम, गळियो जुजठल राव गत। के जिण भांत युधिष्ठिर हिमालय जार गळियो, उणी भांत ओ मुखनावत चारणां रे वास्ते हिमालय गळ गयो। दूसरो एक गीत और है बांकीदास जी रो। मने तो बांकीदास जी रो ध्यान में, हो सके कोई दूसरे चारण कवेश्वर रो भी होवे, लेकिन संग्रहालय में बांकीदास जी रो लिखोड़ो है के गढ़ पत्तल कोपियो लोपण गढ़वाड़ा। देखो, शासण खोसण रो लिखोड़ो है। अगर चारण अपराध करता तो चारण कवेश्वर आप ही लिख देता, नहीं। वो लिखियो है कि गढ़ पत्त कोपियो लोपण गढ़वाड़ा, चाढां कुमत न चेरे, और वाहर करी जठे गढ़वाड़ा, नाहर बीकानेरे। बीकानेर रे वो राठौड़ चांपावत वोरी मदद करी। आगे गीत में आवे कि अधपत धर्म लोपियो उरियो, और ओटे लोप अमापे न धरियो, मान जठे धू धारण चारण कारण चांपे। तो नस लयण गंभीर नरेसर, गंभीर सिंह ईडर नरेश, के नस लयण गंभीर नरेसर, लालच रेस लपेटी, रीत सुधर्म गोपाल पणारी, मुकनावत नह मेटी, कळ सुभड़ा नर बीच हुवे किम, राखण बीच धरतरी, मागण काज गळण हिमालय, खुमा दिशा सुखतरी। के आ धरती सतवादियां रे बीज हूं, सतकर्मियां रे बीज सूं कदेई निर्वंश नहीं हो सके, चाहे दराळ दराळ कलयुग आ जावे। कळस बड़ा नर बीज हुवे किम, राखण बीज धरतरी। आ धरती तो बीज राखण वाली है। मागण काज गळण हेमाळे, तो खूमा जैसा सुखतरी। इण वास्ते मैं आपने निवेदन करतो कि डिंगल गीतां रा रेफरेंस समझ और अगर आपां सांस्कृतिक इतिहास रो पुनर्निर्माण करांला, पुनर्लेखन करांला, तो जका महापुरुष एक शुभ संदेश दे और एक आदर्श री स्थापना रे वास्ते आपरो ओ जीवन समाप्त कर लियो। जगत रा सुजस ने जाप जगदीश रा, समझिया जिकां दोई बात साजी, और उवां रा हीज नाम ई धरती माथे रहे। इण वास्ते मैं आपने निवेदन करतो कि गुजराती जिकी कहानी है, मैं आ नहीं कहूंगा गुजराती कहानियां कठी कम है या उनमें कोई कमी है, लेकिन तब शोध री जरूरत है गुजराती कहानियां में। शोध करण री बहुत जरूरत है। वो एक दायरे में तात्कालिक प्रभाव जमावण वास्ते वो कहानियां लिख दी, जदकि राजस्थान सूं जुड़ी कहानियां रे लारे गीत है, दूहा है, खूब पूरा रेफरेंस मिले। इण वास्ते खुमान सिंह वांकानेर रो राजा नहीं, बीकानेर रे एक गाम रो, गाम रो तो रेफरेंस नहीं मिले, गाम रो ठाकर हो, चांपावत हिरदार हो और ईडर गयोड़ो और चारणां रा जद गाम गंभीर सिंह जी खोसिया, गंभीर सिंह जी माथे वो आरोप है, लिख्योड़ो मिले है चीजां। गंभीर सिंह जी गाम खोसिया, वो गंभीर सिंह जी माथे खुमान सिंह जी हिमालय जा चारणां रे वास्ते गळ गया और ई बात ने एक बार और सिद्ध और सार्थक कर गया कि चांपावत ने चारणां पहले भव री। इण वास्ते मित्र मैं आपने कहूं कि जिको आपां सांस्कृतिक गौरव है, चारण और राजपूतां रा जका सनातनी संबंध रह्या है, उणरो पुनर्लेखन कर आवण वाली पीढ़ी रे सामने आपां ने निष्पक्षता रे साथ राखण री जरूरत है। चारण हर दृष्टि हूं जका सुजस योग्य काम करिया, उवांरो वंदन कियो, और जका कुजस योग्य काम किया, उवांरो खुले खाले उण हिरदारां रो निंदन कियो, निकृष्टां ने भूंडिया, इणमें भी कोई दो राय नहीं। मित्रां, इण वास्ते मैं आपने कहूं, इण वास्ते कवि श्रेष्ठ ऊमरदान जी कहवे, छतरियां साथ नातो छतोत, चोली दामण चारण। शरीर कपड़े हूं ओपे, कपड़ो शरीर हूं ओपे, उणी गत। अब तो लोकतंत्र आ गयो, हैंग बराबर है, लेकिन उण युग में चारणां राजपूतां री शोभा ही और राजपूतां चारणां री शोभा ही। इण वास्ते आपां ने इतिहास रो पुनर्लेखन करणो चाहिए और जका जका नर पुंगव एक सबक संदेश दे, एक सदकर्म री स्थापना कर, एक आदर्श री स्थापना कर, एक जीवन मूल्यां री स्थापना कर, आपरो जीवन समर्पित कियो, वे मुआ नहीं न मर सके, राज ऋषि अमर रह्या। ए तो राज ऋषि है, जका न तो मरिया है, न मर सकेला। इण वास्ते तो एक उर्दू शायर कहवे कि जहां में अहले ईमां सूरते खुर्शीद जीते हैं, इधर डूबे उधर निकले, उधर डूबे इधर निकले। कि ए तो महापुरुष वे सूर्य रे समान है, जिको कदी अस्त नहीं हुवे, अठीने डूबे, अठीने निकल जाए, अठीने डूबे, अठीने निकल जाए। अस्त में ही हमेशा जका जगमगाट करण वाला है सूर्य, उवांरे चरणां में सादर वंदन करूं। ई दूहे रे साथ है कि हेर सुजस मग हालिया, काटण काळ करूर, ए तो मंडिया रहसी भू मथे, ज्यांरा खोज जरूर।